एक लाद के भाई भाई में होला जब बंटवारा, धन दौलत में हिस्सा होता के दी माई बाप के सहारा। नमस्कार प्रणाम, हम विश्वजीत। नमस्कार प्रणाम, मेरा नाम सुमित। आज हमनी के कविता बावे जोन हमनी के द भोजपुरी शो के एगो पार्ट जोन बा, तो माई बाप के कितना कष्ट बा। बच्चा लोग जोन माई बाप अपना बाल बच्चा के जन्म देता, पाल पोस कितना बड़ा करता, और ओकरा संगे ही लोग का करता, यही पर हमने कुछ कहब जा। तो एक लाद के भाई भाई में होला जब बंटवारा, आ धन दौलत में हिस्सा होता के दी माई बाप के सहारा। चूल्हा हमार चौका तहार, गाय हमार तहार बाछी बा, आ माई बाप के जीवन कितना बा, ध ले अब खांसी बा। तो हित रिश्तेदार जुटल बा, जल्दी होको बंटवारा, अब भइल बवाल बहुते रहल ह, ना लाठी चलो दोबारा। खेत बाड़ी में डांड लागता, अब बाग बगीचा के बारी बा, आ जौन बा सब बाटे के चाही, अब बाचल दुआरी बा। तो लइका एगो कहलस चिल्ला के हिस्सा बाबूजी के होला, आ इनकरा कुछ कमी हुई तो हंसी गांव अटोला। तो सुनलस औरत मर्द के बोली, लगलस आंख तरेरे, आ देखले रूप शैतानी मरद, तब चुप हो गईले डरे। औरतिया कहलस बाबूजी सब कर हूँ, रह आपन तू भागी, आ हमार देह खुदे रोगी बा, इनकरा सेवा में के लागी। तहार बाबूजी जानतर कहवन, एक मिनट शांत ना रहस, जोर जोर से चिल्ला ले, आ कर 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 करत रहे ले, बिस्तर पर माछी भिन भिना ले। तो औरत लो आपस में मिलके करे लगली राय, आ हमनियों के छुटकारा चाही, होखो कौनो उपाय। भाड़ा पर केहू के खोज दिया, जे करो इनकर सेवा, आ हमनी के चिंता ना रही, उहे धोई गुदरी लेवा। तो पता चलल ह बेटी के, उआ गईली ह घरे, आ ध लेली ह रूप काली के। तो लगले सब जना डरे, दो रो तारी बेचारी, गुस्सा में बारी कहली, हिस्सा ओसा कुछ ना मिली, आ निकल लो अब घर से, आ देखे के तारा लोग के मन करत नहीं के, दूर हटलो नजर से। सुना लो, पैर दबावलो औरत लोग के अपना, आ करलो घर के काम। आज समझ में आइल बा, हवलो औरत के गुलाम। इनकर चिंता मत करलो, मत धोवलो गुदरी लेवा, आ खेत बाड़ी सब बेच देम, अब से हम ही करेम सेवा। माई अपना आचरा के जब नकिया में पूंटा नेटा देहिया में गोबर गोथार में से आवत रहल, ओबरा माई तार संगे थोड़ा घिनात ना रहली। तब माई अपना आचरा से तहरा के पूछत हुई है, आ दूध के नेक त देते बारा, आज सोचत हुई है। माई बाप तहरा लोग के पोसले हुई कितना दुख से, अब बाबू के हमरा कुछ कमी ना होखो, ना वंचित रहस कौनो सुख से। कर्म के अनुसार फल मिलेला, आई समय दिखलाई, आ जैसन काम करत बारा लोग, तारा लोग के आगे आई। कहली कि और सुना। तब बेटी कहली कि जब तक जिंदा माई बाप बा, कुछ ना भेटाई, आ एगो हिस्सा हमरो होला, अब समझ में आई। ये लोग के बेचैनी धल है, कहत लोग कि आज दादा अब का भेटाई हमनी की। तो बहनिया हमनी के सर पर चढ़ गई, आंख से लेकिन आंसू आ गई। जब सब लोग के देखली तो कहलस, आंख खोल देहलू बहिन हमार, आंख खोल देहलू बहिन हमार, आज हमनी के बुझाइल बा, आ माई बाप के दुख ना होखो, अब समझ में आइल बा। तो लो बताएं यो कैसन लागल है। आ चैनल के सब्सक्राइब ना कैल हो तो चैनल के सब्सक्राइब करें, बेल आइकन को दबाना ना भूले सब। और फेसबुक पेज है जय बिहार टीवी 21, ओकरो की फॉलो करें लो। आ हमनी के अगला पार्ट बा सरकारी स्कूल के शिक्षा, ये पर हम बहुत जल्दी हमनी के वीडियो ले आएम जा। लाड प्यार बना कर रखिएगा। हाँ, और अपना प्यार ऐसे ही लो देते रही लो। अब बताएं लो कौन सी वीडियो बनाई जा, तो हमनी के मन बड़ी। अब वीडियो के शेयर करी लो। धन्यवाद, जय बिहार।